छट्ठी माँ हमन ह नामकरण। जोहार संगवारी हो, एक बार फिर से स्वागत करत हंव मैं पूजा साहू ब्लॉग वीडियो मा। संगवारी हो, आज हरे संडे अउ संडे के दिन कहीं ना कहीं आना जाना हो सकथे। तो आज हमन जात हन खमरिया अपन दीदी यहाँ छट्ठी में। तो संगवारी हो, देखो हमन बाहर में आ चुके हन। पतिदेव हिमांश के स्कार्फ वगैरह बांधत हे। और ये हरे हमर फाइनल लुक कुछ इस तरह से। कैसे लगत हे कमेंट करके जरूर बताहू। तो वहाँ पहुँचे के बाद मिलथन आप मन से। आप मन मोर ब्लॉग में बने रहो और मोर ब्लॉग ला एंजॉय करो। ये आगे हमन ह कसारीडीह साई द्वार हरे हा, यहाँ से हम जाथन साई मंदिर। मंदिर यहाँ हमन आप एक बार आए रहे हैं, तब 12 शिवलिंग हे संगवारी हो ये मंदिर में। 4:30 हो गए संगवारी हो, देख सकते हो, ये कथे गुदेली बेला। मोला भी पता नहीं रहिसे, मोर पतिदेव बतात हे, गइया मन खड़े हे, देखो आप मन ह, लक्ष्मी मन ह, सब खड़े हे रोड में। अब हमन पहुँचने वाला हन, खमरिया पहुँच गए का जी? पहुँच गए। खमरिया पहुँच चुके हैं, खमरिया के रोड में हन, अभी हमन बस्ती में जाना है संगवारी। तो हमन पहुँच गए फाइनली खमरिया ग्राम, खमरिया पहुँच चुके हैं, जहाँ छट्ठी में आना है, वहाँ आ चुके हैं। फाइनली हमन जहाँ पहुँचना रहिस, वहाँ पहुँच चुके हैं। ये देखो, ये हरे मोर बड़ी माँ, बहन हरे, दीदी हरे, ज्योति दीदी, जय जोहार बोलो सबको। तो संगवारी हो देख सकते हो, हमन आ चुके हैं, अउ एती बैठे हे, ये मोर बुआ हरे, मंजली बुआ, देखो, जय जोहार बोलो। तो संगवारी हो, हमन पहुँच चुके हैं ना, जेकर छट्ठी, ओकर से भी मिलवाथन। गुड़िया है कि बाबू है, आप मन ला नहीं बता रहे हैं, तो आप मन ला भी बता रहे हैं। ये हरे मोर सबसे छोटे वाले बड़ी माँ हरे, एकर से मिल लो। ये तो माँ ला तो जानते हो, ये मोर बुआ हरे संगवारी हो, मंझली वाले। अउ ये मोर बड़ी माँ हरे, मंझली बड़ी माँ हरे संगवारी हो। ये दीदी हरे, ज्योति दीदी हरे, हाँ, बुआ के लड़की। संगवारी हो, अभी बस इतना झन बस दिखत हे, एकन अभी इतना झन बस दिखत हे आप मन ला, बाकी मन ह सब बाहर में हे, तो ओकर मन से भी आप मन से थोड़ा देर बाद मिलहूँ। ये छोटे बहन हरे। हाँ, क्या क्या नाम है आप लोग का? क्या नाम है बेटू? ये बहन बेटी हरे संगवारी हो। देखो, आओ बात करें। ये मोर दीदी सासू माँ हरे संगवारी हो, देखो। ये छुटकी हरे, छोटे से गोठियावत हे हा। बाय बाय बाय। मोर बड़ी मामा मन हा, गबर्री मन, सब कोई मोला अगोरिस, कोनो नहीं है, सब झन ह खाना खा डले संगवारी हो। अब मैं जात हूँ अकेला, मोला अच्छा नहीं लगत, तो देख सकते हो माँ अउ बड़ी माँ मोला खाना खाए बर, जहाँ खाना मिली वहाँ छोड़े बर जात हे हमन ला। देखो। एयांश, क्या खा रहे हो एयांश? क्या खा रहे हो? छट्ठी का बड़ी खा रहे हैं, मुनगा बड़ी छट्ठी का। मुनगा बड़ी खा रहे हैं, मुनगा बड़ी। अपन बहिनी छट्ठी के मुनगा बड़ी खा रहे हैं। छट्ठी के मुनगा बड़ी खाथन संगवारी हो हमन ह। मस्त मिठास सब्जी हे। सब झन खाना खा रहे हैं, अउ मैं खाए बैठे हूँ, बगल में बैठे हूँ। मोला अगोरा के चल में पार्सल धर के बैठे हूँ। बैठ जाओ, वहाँ बैठो। कि माँ मन ह नामकरण संस्कार में है ना बेटू? बताओ, क्या नाम है आपका? क्या नाम रखी? और ये हरे मोर दीदी। क्या नाम है? और ये दीदी की जेठानी हरे संगवारी हो। शर्म लगथे। नया बेचारी एकदम पुराना पुराना पहने। चलो, कुछ नहीं है। और ये हरे संगवारी हो। संगवारी हो, इही दीदी के बेटी छट्ठी हरे, एकरे गुड़िया हरे, हाँ, जो पाए हन, जेकर छट्ठी पाए हन, इही दीदी हरे संगवारी हो, मिलो आप मन हमें। बहुत मजा आइसे, आए हन तो बहुत दिन बाद, बहुत दिन बाद का पहली बार। तो लाने नहीं। रामायण चालू हो चुके हे संगवारी हो। बहुत झन दर्शनार्थी देखे ला हे, मस्त गाँव मन। देखो संगवारी हो, फाइनली अब हमन ह जात हन घर, घर के लिए निकलत हन।